कि विश्वास करा तू हो विश्वास करा तू मैया पे बोलिए जगत जननी जगदम्बा की हो विश्वास करा तू गई नैया विश्वास करो तू मैया पे उहे पार लगई है नैया विश्वास करो तू मैया पे उहे पहाड़ लगई नैया के जय हो उहे पहाड़ विश्वास करो तू मैया पे उहे पहाड़ लगई नैया के उहे लगई है नैया ए भैया कि बस रास करो तू मैया पे उहे पार लगई है नैया बोले साचा दरबार की मैया पे उहे पार लगई है नैया माँ जगती जननी जगदम्बे के जब कृपा बरसी माँ जगती जननी जगदम्बे के जब ए भैया कि दरकार न पड़ी हो दरकार न पड़ी के भैया के हो रूहे बार लगई है जगत जननी जगदम्बा के संकट हरणी भी कहल जाला का कहे के संकट हरणी विपदा हरि है मंगल करनी मंगल करी है संकट हरणी विपदा मंगल करनी मंगल करी है सुख शांति भरी
माई जन सुख शांति भरी कि हनुमान जी पूजी कहाँ गए हनुमान बारे भैया बहुत बहुत धन्यवाद भैया के दे रहे पीछे कि पूजब पंकज ये पूजब पंकज ये पैया के उहे बात लगाई बहुत बहुत धन्यवाद ये तो आशीर्वाद ओही जे शक्ति रहेली जगत जननी माई जगदम्बा तो शक्ति के बिना शिव ना शिव के बिना शक्ति ना तो जैसन कि हमनी के परंपरा रहल बा कि सबसे पहले हमनी के शक्ति के आराधना करे निजा कहे से कि हमनी के जितना भी आदमी बानी जा लइका बानी जा सब केहू के आवे के जवन स्रोत बा जरिया बा शक्ति के जरिए बा मातृ शक्ति अपना अपना माई के द्वारा ही हमने के दुनिया में जन्म भइल बा एक बारी अपना अपना माई खातिर ताली बजा दी सब क्या बात बोले जगत जननी जगदम्बा की जय हो प्रणाम भैया ए माइनर आइए है भैया नमस्ते भैया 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 क्या बात है ये जो भैया लोग पीछे बजा रहे हैं समझिए जगदम्बा भैया है अभय भैया है अभी गावे तो तब ना इनाम दिया कि अभी सुनिए कि इनाम देता हूँ दो चार लाइन सुन लो तब इनाम दिया तो कहे कि वाह भैया और मंच पर उपस्थित जितना भी गणमान्य लोग वाले कलाकार बने हमारे छोट भाई कल्लू जी गावत रहले हैं अशोक भैया भी रहनी है शायद अशोक भैया रहनी है ना सबके बहुत बहुत धन्यवाद बहुत बहुत स्वागत कहे के बाद कि अगर इस दुनिया के एगो सागर समझ लिहल जाओ भव सागर महासागर समंदर और हमनी के जीवन के एगो अगर नैया समझ लिहल जाओ ना तो सवाल ही बा कि संसार रूपी भवसागर से जीवन रूपी नैया पार कैसे लागी रुआ सबके पता बा कैसे लागी हम बताओ तनी कैसे लागी बताओ तनी